भारत का खाकर भी भारत की बर्बादी चाहने वालों कुत्तों का भी सम्मान करते हैं। कि इतिहास साक्षी रहा है, हमारी भारत माँ ने कोख से जन्मे बच्चे और गोद लिए हुए बच्चे में कभी अंतर नहीं रखा। मोनिका मोती की तरफ से, भूमिका मोती की तरफ से 55 रुपया, 200 रुपया। आप सुनाबो मोर घर राम जरूराही, एकदम जबरदस्त। ठीक है। मोहनी सूरतिया ला, नैना मा निहारे हों। आँख के आंसू मा चरण ला पखारे हों। मोहनी सूरतिया ला, नैना मा निहारे हों। आँख के आंसू मा चरण ला पखारे हों। मया के मारे मैं रोहूं, आंसू मा अपन पाँव ला धोहूं। मया के मारे मैं रोहूं, आंसू मा अपन पाँव ला धोहूं। तब मोर छाती जुड़ाही, मोर घर राम जरूर आही। ए बाबू, चलो जोरदार ताली बजाओ। आजे आही, काली आही, सांझे आही, बिहाने आही। आजे आही, काली आही, सांझे आही, बिहाने आही। फुटहा करम ल मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, आही, मोर घर राम जरूर आही। आजे आही, काली आही, सांझे आही, बिहाने आही। आजे आही, काली आही, सांझे आही, बिहाने आही। फुटहा करम ल मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, आही जी, मोर घर राम जरूर आही। तहीं मोर घर दुआर, तहीं मोर संसार, तहीं मोर संसार। ये कल्पतरू के तहीं अस आधार, तहीं अस आधार। तहीं मोर घर दुआर, तहीं मोर संसार, तहीं मोर संसार। ये कल्पतरू के तहीं अस आधार, तहीं अस आधार। मया के मारे मैं रोहूं, आंसू मा अपन पाँव ला धोहूं। मया के मारे मैं रोहूं, आंसू मा अपन पाँव ला धोहूं। तब मोर छाती जुड़ाही, मोर घर राम जरूर आही, आही, मोर घर राम जरूर आही। या गुड्डू, ऊपर आ तो बाबू, ऊपर आ, जल्दी आ, एला कहाथों, जल्दी आ, जल्दी मत डर, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, ना, ना, हाँ, हाँ, जल्दी आ जा, हाँ, ओला कहाथों, हाँ, एला के, वाह भाई से, आ भाई, ऊपर आ, ऊपर, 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 वाह, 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 ऊपर खड़े हो, थोड़ा ऊंचा चढ़ा ले, ये पैसा ला हमन ला दे। अब तोर काम होगे, जा। वाह, वाह, रुक, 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 एती आ। एके एती, एती आ। प्रकाश यादव के तरफ से तोला 100 रुपया। ते मोर भांचा असन दिखत हस, पाँव पर भांचा मोर, पाँव पर भांचा मोर, पाँव पर भांचा। यार, ममा के पाँव परथे, कैसा कोदू आदमी। ममा के पाँव नी परे भांचा। हमर भाटापारा में ममा भांचा के पाँव परथे। अभी 51 रुपया धर, मैं तोर पाँव परहूँ, अउ डेरी हाथ मत धर। ध्यान से सुनना मोर बात। पूजा के सामान ला, फूल पत्र, बेल पत्र, अगरबत्ती, धर्मशास्त्र ला डेरी हाथ में, डेरी हाथ में। मैं तोर पाँव परहूँ, एती आ भांचा, इड़ा ना इड़ा, उठा भांचा, एक ठो गोड़ उठा, डेरी गोड़ ला, डेरी गोड़ ला, डेरी गोड़ ला, डेरी गोड़ ला बोले, ले चल जेवनी ल, जेवनी ल बोलत हँव यार, ले उठा, डेरी ल, जेवनी ल ले, डेरी ल दे, ले दूनों ल उठा। उठी ना, कइसे नहीं उठी? अइसे उठा, अइसे उठा। एक बार अउ, एक बार अउ, एक बार अउ, एक बार अउ। एक नंबर कुत्ता हे भांचा, इनका एक से एक रुपया। हमर वो तीन भैया जेन हमन ला शुरू में लेगे बारिस, का का नाम भैया? जीतू भैया, नारायण भैया, तरुण भैया। तोर का नाम? अंशु। तोर पता हे दुर्गा देखे गे रे वहा पारा। ए, एकर पापा, तोर पापा का नाम? विकास जरूर होना चाहिए, देश के विकास होना चाहिए, समाज के विकास होना चाहिए। तोर मम्मी का नाम? वहू साहू हरे ना? हाँ, देख, साहू ल केवल साहू च ल बिहाव करना चाहिए, ठीक है? हाँ, नहीं समाज ह दंड लेथे 1 लाख, 2 लाख। ए भांचा, तोर सुरता हे दुर्गा देखे गे रे वहा पारा। ये दुर्गा देखे गे रिहिस विकास जीजा, अउ एकर मम्मी, हमन पूरा फैमिली। ए मोला कहे, "आओ तो मामा, आओ तो।" मैं केहेंव, "काय भांचा?" वो आदमी जाना पहचाना लग रहा है। दुर्गा माता के नीचे में नहीं रहिथे का राक्षस भैंसासुर? ओला देख के का कहाथे, "आदमी जाना पहचाना लग रहा है।" मैं केहेंव, "काकर असन दिखथे भांचा?" ए का कहे, "मामा बुरा मत मानना, पापा जैसे दिखते हैं।" अउ कांच मारे रिहिस हमर दीदी एला, त हम 20 रुपया दे के छोड़ा रेन 100 रुपया भांचा। तोर का नाम हे? तोर बिहाव होगे? बहुत अच्छा काम करे। या बाबू, ए करा, ए करा। बहुत अच्छा काम करे, बिहाव नहीं करे। या गुड्डू, बिहाव मत करना, ठीक है? काबर बिहाव होए के बाद जो बर्बादी होथे, ओला वो जानथे कोन? जेकर बिहाव होए। काबर बिहाव होए के बाद जिम्मेदारी आ जाथे। का आ जाथे? का आ जाथे भांचा? काला कथे जिम्मेदारी? ध्यान से सुन, मैं बतात हूँ। बिहाव होए के बाद माता पिता के चिंता होना चाहिए कि माँ बाप हमला खून पसीना बहा करके पाल पोस के बड़े करथे। नगर बर, भाटापारा बर चिंता होना चाहिए, छत्तीसगढ़ अउ भारत देश बर चिंता होना चाहिए। अउ सुन भांचा, बिहाव होए के बाद जे लइका ला ये भाटापारा के चिंता नहीं होए, छत्तीसगढ़ भारत देश के चिंता नहीं होए, ओला बिहाव नहीं करना चाहिए। का करना चाहिए बता? जहर खा के गारी खवाबे ते। ए भांचा, जिंदगी समाप्त करने के लिए जहर थोड़ा पीना पड़ता है और जिंदगी को जीने के लिए बहुत सारा जहर पीना पड़ता है। जिंदगी को जीने के लिए बहुत सारा जहर पीना पड़ता है। ए भांचा, तोला सवाल पूछबो, ये सवाल के जवाब देबे, हमर संतोष साहू जी के तरफ से ये 100 रुपया तोल देबो। ठीक है, ओकर पहिली ते नाचबे। जैसे शोले पिक्चर में नाचे रिहिस कोन? बसंती कहा देख। ए भांचा, तुंहर बसंती के चक्कर में तो पूरा देश बर्बाद होवत हे। नाचबे भांचा, ठीक है? नाचना। हाथ ऊपर कर, मैं जैसे नहीं नाचूं, वैसे नाचबे, ठीक है? ऐसे कर, ऐसे कर, ऐसे। अब ऐसे, ऐसे करके देख। हाँ, मामला ठीक है, ठीक है। हाँ। ऐसे करना। कौन बनेगा? कौन बनेगा रोड़पति? त रोड़ेपति वाले मन तो करोड़पति बनथे। बताओ भांचा, पहला सवाल 100 रुपया संतोष भैया के तरफ से आए हे। अउ बता, ये डहन ले, ए डहन ले भालू आही, ए डहन ले भालू आही, अउ ए डहन ले जंगली सुरा। अउ तोला पता हे, भालू के थुकुल में का होथे? ध्यान से सुना सब कोई। ए भांचा, कभू भालू आए अउ गांव में थूके, तो कभी मत चाटना, जहर होथे। का होथे? भालू आए अउ कहीं थूके तो कभी मत चाटना। भालू के थुकुल में का होथे? एती ले भालू आही, एती ले जंगली सुरा आही भांचा, एती भागबे के एती हनुमान जी मंदिर में जाबे? जल्दी बता। हनुमान जी मंदिर में। डरपोकना, मोर भांचा हो के डर्राबे। सुन भांचा, गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, भले ते डर्रा के भागबे, हम नी भागन। काबर? ओ सुरा प्लास्टिक के भांचा। वापिस दे, वापिस दे पैसा, 50 रुपया, 50 रुपया ला। दूसरा सवाल भांचा, 10 ठो केरा हे, के ठो केरा हे? जोर से, के ठो केरा हे? 10 ठो केरा हे। केरा ल बेंदरा देखत, लेकिन बेंदरा केरा ल नी खात, काबर नी खात हे? जल्दी बता। का प्लास्टिक के? केला ओरिजिनल हे, बेंदरा प्लास्टिक के। वापिस दे पैसा, वापिस दे 20 रुपया, 20 रुपया कहेंव मैं। ए, ओ, पैसा ला उधार दे, ए दे, 20 रुपया ला कहेंव, उठा ओला। तीसरा सवाल, ये सवाल के जवाब देबे, प्रकाश यादव जी की तरफ से 100 रुपये देबो तोला। बताबे, तरिया में नहाना चाहिए कि नदिया में नहाना चाहिए? पानी में मोर बबा नहीं। वापिस दे 20 रुपया। कौन बनेगा रोड़पति? चौथा सवाल के जवाब देबे, हमन नवदुर्गोत्सव उत्सव समिति की तरफ से वो 200-300 रुपया ये दे, ये ले। सबो झन के तरफ से। बता, साबुन में नहाना अच्छा है कि शैम्पू में नहाना अच्छा है? निरमा में नहाना अच्छा है। कपड़ा साफ हो सकता है, आदमी नहीं होगा। वापिस दे 50 रुपया। कौन बनेगा रोड़पति? ए भांचा, भले तरिया मत नहा, नदिया मत नहा, साबुन मत नहा, शैम्पू मत नहा गुड्डू, लेकिन ये नगर के सियान मन कहिथे का, जेन आदमी सत्संग में नहा लेथे, ओकर ले उज्जर दुनिया में कोनो नहीं हो सके। जेन सत्संग में नहा लेथे। के पैसा बांचिस? आखिरी सवाल। हाँ, बचे, बचे। अब बता, ते गाड़ी चलावत हस, तोर गाड़ी के आगू में कुकुर आगे, भैंसा आगे, सुरा आगे, सबसे पहली काला मारबे? ओहो, ब्रेक, दूसरा के मुंह में पान खात हे। ते गाड़ी चलावत हस, तेर गाड़ी के आगू में कुकुर आगे, भैंसा आगे, सुरा आगे, सबसे पहली काला मारबे? जोर से बोल, जोर से बोले डान। हैं? ब्रेक, कैसे ब्रेक लगी जब तोर गाड़ी के ब्रेक ला अपन हाथ से मैं खुद फेल करे हों, करिया हो गए हाथ में, वापिस दे पूरा पैसा। कौन बनेगा रोड़पति? के पैसा बांचिस? नहीं बांचिस, खाली आए हैं, खाली जा, सब मोह माया भांचा। अब नाच तोर कर कुछ नहीं बांचिस। पैसा होने के बाद तो दुनिया भी नाचती है, आदमी बर्बाद हो जाए अगर वो नाचता दिखाई दे, उससे बढ़कर रईस कोई नहीं हो सकता। चुनाव जीतने वाले के पास चुनाव हारने वाला व्यक्ति जाकर के मुस्कुरा दे, चुनाव जीतने वाला भी चुनाव जीतकर वहीं दिल से हार जाता है। अब नाचबे भांचा, तनिक सवालो पूछबो, तोर कर कुछ नहीं बांचिस। आखिरी सवाल, रावण ला कोन मारिस? जोर से बता ए डहन, अउ जोर से बता। मर्यादा पुरुषोत्तम राम। ए लइका बर जोरदार ताली बजा दो। ए सबो पैसा धर भांचा, अउ तोर बर ताली बजाबे एकर बर, अउ सबो पैसा ला, सबो पैसा ला ए रामायण में चढ़ा दे। वाह, ए लइका बर जोरदार ताली बजा दो। सब परीक्षा में पास हो गए, सुख के परीक्षा ले हों अभी हाँसिस नहीं हे ज्यादा, दुख के परीक्षा ले हों रोइस नहीं हे ज्यादा। ए हमला संकेत करथे का, आदमी के जिंदगी में सुख आए तो बाबू रे ज्यादा हंसना नहीं, अउ कहूं दुख आगे तो ज्यादा रोना नहीं। सुख आगे, सुख आगे मिठाई समझ के चख ले, अउ दुख आगे कड़वा दवाई समझ के खा ले। ए, तोर बर भांचा, तोर बर, रख, रख। ए धर्म चतुर बर। ए भांचा ल पता हे रावण ल कोन मारथे कहिके, लेकिन हमर ये छत्तीसगढ़ के कई आदमी ल पता नहीं हे, भारत देश के कई आदमी ल पता नहीं हे कि रावण ल कोन मारथे। राखी तिहार काकर तिहार होथे, जानथो? जोर से बोलो। तोला पता हे राखी तिहार के दिन हमर छत्तीसगढ़ में मंदिर हसौद गांव में का होइस? दो बहिनी राखी बांधे बर जात रहिन, अगले साल के घटना। दो बहिनी राखी बांधे बर जात रहिन हे, वो दो बहिनी ल देखत कोन रहिस हे? 10 मुख वाले 10-10 रावण देखत रहिन भांचा। जइसे दो बहिनी आइस, ओकर साथ अत्याचार, अनाचार। तोला पता हे, वो 10 रावण मन अभी जेल में हे। कहाँ हे? अभी-अभी पता चले हे, घर के मन पैसा फेंके हे, पैसा फेंको, तमाशा। बड़े-बड़े अत्याचार करे के बाद भी पैसा के सामने छूट जाथे भांचा। 6 महीना में छूट जही कहाथे, फेर आही, फेर कोनो बेटी ल अकेली पाही, फेर ओकर साथ अत्याचार करही। ये अच्छा बात? मोला न्याय काकर अच्छा लगथे बताओ भांचा? उत्तर प्रदेश में हे एक झन, ओकर नाम हे आदित्यनाथ योगी। उत्तर प्रदेश में कोनो बेटी के साथ कोनो दरिंदा अत्याचार करे, दरिंदगी करे, योगी का करथे पता हे? अगर वास्तव में उही अत्याचारी करे हे, तो थाना अउ जेल लेगे के आवश्यकता नहीं हे, तुरंत एनकाउंटर, ताकि बाद में पैसा फेंके के नौबत। सच्चा न्याय करथे योगी बर जोरदार ताली बजना चाहिए। अब मोला लगथे भारत के कोना कोना में योगी जैसे न्याय होना चाहिए। काबर? ताकि आने वाला समय में हमर बेटी के साथ, हमर बहिनी के साथ कोनो अत्याचार मत हो सके। ये बात के साथ, मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा। कल तेरे घर भी बेटी होगी तो उसका। इसलिए इन बेटियों को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। बेटी को बनाना है तो सूरज बनाओ, ताकि सूरज को घूरने से पहले घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए, घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए। आ भांचा, ए करा, ए परा, इधर आ भांचा, इधर आ। आ भांचा, आने वाला समय में ये क्षेत्र के तिही विधायक होबे। काला हाँसथो गा, नहीं बन सके विधायक? विधायक नहीं बनही, पार्षद तो बनही, वहू नहीं बनही, चोरहा तो बनही, नहीं बने चोरहा। एला पता हे सीता माता ल कोन चोरा रिहिस? पूरा लंका जल के खाक होगे। भांचा, पांव छू के निवेदन करत हों, हाथ जोड़ के निवेदन करत हों, विधायक बनस चाहे मत बनस, डॉक्टर, इंजीनियर, पुलिस ऑफिसर कुछ बनस चाहे मत बनस, भांचा, तोर ममा के बात याद रखबे, एक अच्छा आदमी जरूर बनबे भांचा, एक सच्चा आदमी जरूर बनबे भांचा। काबर हमर देश, हमर समाज ला केवल अच्छा आदमी के जरूरत हे, सच्चा आदमी के जरूरत हे। जा भांचा, जा। संदा ना नन्ना हो नन्ना मोरे, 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 संदा ना नन्ना हो। ते जानी तो वापिस मांग लूं पैसा। तोर बर, तोर बर मोर भांचा। भांचा, तोर परिवार के विकास हो।